शुक्लाम्भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अगजानन पद्मार्गं गजाननमगर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। श्रीमहागणपतये नमः। गुरवे सर्वलोकानां विषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः। अस्मत् श्रीगुरुचरणारविन्दाभ्यां नमः। ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे। श्रीहयग्रीवमूर्तये नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी। विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। ॐ श्रीयै नमः। श्रीमते नारायणाय नमः। अथर्वरहस्ये उत्तरखण्डे श्रीनारायणहृदयम्। हरिः ओम्। अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुप् छन्दः। लक्ष्मीनारायणो देवता नारायणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम्। उत्त्यधादित्यसङ्काशं पीतवासं चतुर्भुजम् शङ्खचक्रगदापाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिम्। त्रैलोक्यधारचक्रं तदुपरि कमटं तत्र चानन्दभोगी। तन्मध्ये भूमिपद्माङ्गुशशिखरदलं कर्णिकाभूतमेरुम्। तत्रध्यं शान्तमूर्तिं मणिमयमकुटं कुण्डलोद्भासिताङ्गम्। लक्ष्मीनारायणाख्यं सरसिजनयनं सन्ततं चिन्तयामः। अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः। नारायणो देवता नारायणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। ॐ नारायणः परं ज्योतिरात्मा नारायणः परः। नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते। नारायणः परो देवो धाता नारायणः परः। नारायणः परो धाता नारायण नमोऽस्तुते। नारायणः परं धाम ध्यानं नारायणः परः। नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते। नारायणः परो देवो विद्या नारायणः परः।
विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणात् विधिर्जातो जातो नारायणात् भवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणस्तेजो चन्द्रो नारायणो महः वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्य स्यात् कुरुर्नारायणः परः नारायणः परो भूतो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखम् हरिर्नारायणः शुद्धिर्नारायण नमोऽस्तुते निगमावेदितानन्द कल्याण गुणवारिदे नारायण नमस्तेस्तु नरकार्णवतारक जन्म मृत्यु जरा व्याधि पारतन्त्र्यादिभिः सदा दोषैरसृष्टरूपाय नारायण नमोऽस्तुते वेदशास्त्रार्थ विज्ञान साध्य भक्त्येकगोचर नारायण नमस्तेस्तु मामुद्धर भवार्णवात् नित्यानन्द महोद्धार परात्पर जगत्पते नारायण नमस्तेस्तु मोक्ष साम्राज्यदायिने आब्रह्मस्तम्भ पर्यन्त अखिलात्ममहाश्रय सर्वभूतात्मभूतात्मन् नारायण नमोऽस्तुते पालिताशेषलोकाय पुण्यश्रवणकीर्तन नारायण नमस्तेस्तु प्रलयोदकशायिने निरस्त सर्वदोषाय भक्त्यादिगुणदायिने नारायण नमस्तेस्तु त्वां विना नहि मे गतिः धर्मार्थकाममोक्षाख्य पुरुषार्थप्रदायिने नारायण नमस्तेस्तु पुनस्तेस्तु नमो नमः अतः प्रार्थना नारायण त्वमेवासि दहराके हृतिस्थितः प्रेरिता प्रेर्यमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा कृत्वा भजामि जनपावनम् नानोपासनमार्गाणां भवकृद्भावबोधकः भावार्थकृद्भवादीतो भवसौख्यप्रदो मम त्वन्माया मोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितम् त्वदधिष्ठानमात्रेण सा वै सर्वार्थकारिणी त्वमेव त्वां पुरस्कृत्य मम कामान् समर्थय न मे त्वदन्यस्त्रातास्ति त्वदन्यन्न हि दैवतम् त्वदन्यं न हि जानामि पालकं पुण्यवर्धनम् यावत् सांसारिको भावो मनस्थो भावनात्मकः तावत् सिद्धिर्भवेत् साध्या सर्वथा सर्वदा विभो
पापिनामहमेगाक्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये त्वयाहं नैव सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेत् औषधस्य वृदोदयः पापसङ्गपरिश्रान्तः पापात्मा पापरूपधृक् त्वधन्यकोत्र पापेभ्यः त्रातास्ति जगतीतले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव सेव्यश्च कुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव प्रार्थनादशकं चैव मूलाष्टकमदः परम् यः पठे शृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदम् लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतद्विना कृतम् तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मीकृत्यति सर्वदा एतत्सङ्कलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदम् जपेत् सङ्कलितं कृत्वा सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयम् आदौ जप्त्वा ततः परम् लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं जपेत् नारायणं पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीनुतिं जपेत् तत्त्वहोमादिकं कुर्यात् एतत् सङ्कलितं शुभम् एवं मध्ये द्विवारेण जपेत् सङ्कलितं शुभम् लक्ष्मीहृदयके स्तोत्रे सर्वमन्यत् प्रकाशितम् सर्वान् कामानवाप्नोति आदिव्याधिभयं हरेत् गोप्यमेतत् सदा कुर्यात् न सर्वत्र प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रं प्रोक्तं ब्रह्मादिभिः पुरा लक्ष्मीहृदयप्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः तस्मात् सर्वप्रयत्नेन साधयेत् गोपयेत् सुधीः यत्रैतत्पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकम् भूतपैशाच वेताळ भयं नैव तु सर्वदा भृगुवारे तथा रात्रौ पूजयेत् पुस्तकद्वयम् सर्वथा सर्वदा स्तुत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपनात् साधनात् लोके धन्यो भवति तत्त्वतः इत्यथर्वरहस्ये उत्तरभागे नारायणहृदयम् ॐ श्रीयै नमः श्रीलक्ष्मीहृदयम् हरिः ॐ अस्य श्री आध्यादिश्री महालक्ष्मी हृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुपादिनानाश्छन्दांसि
आद्यादि श्री महालक्ष्मी सहित नारायणो देवता श्रीं बीजं ह्रीं शक्तिः ऐं कीलकम् आद्यादि श्री महालक्ष्मी प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः अथ ध्यानम् हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुरसंयुक्तां महालक्ष्मीं विचिन्तयेत् कौशेयपीतवसनाम् अरविन्दनेत्राम् पद्मद्वयाभयवरोत्यदपद्महस्ताम् उद्यश्यदार्कसदृशाम् परमाङ्गसंस्थाम् ध्यायेद्विदीशनतपादयुगाम् जनित्रीम् श्रीलक्ष्मी कमलदारिण्यै सिंहवाहिन्यै स्वाहा पीतवस्त्रां सुवर्णाङ्गीं पद्महस्तद्वयान्वितां लक्ष्मीं ध्यात्वेदि मन्त्रेण स भवेत् पृथिवीपतिः मातुलुङ्गगदाकेटे बाणौ पात्रं च बिभ्रति वागलिङ्गं च मानं च बिभ्रति नृपमूर्धनि ॐ श्रीं ह्रीं ऐं वन्दे लक्ष्मीं परशिवमयीं शुद्धजाम्बूनतापां तेजोरूपां कनकवसनां सर्वभूषोज्ज्वलाङ्गीं बीजापूरं कनककलशं हेमपद्मं तदानाम् आद्यां शक्तिं सकलजननीं सर्वमाङ्गल्ययुक्तां श्रीमत्सौभाग्यजननीं सौम्यलक्ष्मीं सनातनीं सर्वकामफलावाप्ति साधनैकसुखावहां स्मरामि नित्यं देवेशि त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा भजामि परमेश्वरीम् समस्तसम्पत्सुखदां महाश्रियम् समस्तकल्याणकरीं महाश्रियम् समस्तसौभाग्यकरीं महाश्रियम् भजाम्यहं ज्ञानकरीं महाश्रियम् विज्ञानसम्पत्सुखदां महाश्रियम् विचित्रवाग्भूतिकरीं मनोरमाम् अनन्तसौभाग्यसुखप्रदायिनीं नमाम्यहं भूतिकरीं हरिप्रियां समस्तभूतान्तरसंस्थिता त्वं समस्तभक्तेश्वरि विश्वरूपे तन्नास्ति यत्त्वद्व्यतिरिक्तवस्तु त्वत्पादपद्मं प्रणमाम्यहं श्रीः दारिद्र्यदुःखौघममोनिहन्त्री त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व दीनातिविच्छेतनहेतुभूतैः कृपाकटाक्षैरभिषिञ्च मां श्रीः विष्णुस्तुतिपरां लक्ष्मीं स्वर्णवर्णस्तुतिप्रियां वरदाभयदां देवीं वन्दे त्वां कमलेक्षणे अम्ब प्रसीद करुणापरिपूर्णदृष्ट्या मां त्वत्कृपाद्रविणगेहमिमं कुरुष्व
आलोकय प्रणतहृद्गतशोकहन्त्री त्वत्पादपद्मयुगलं प्रणमाम्यहं श्रीः। शान्त्यै नमोऽस्तु शरणागतरक्षणायै कान्त्यै नमोऽस्तु कमनीयगुणाश्रयायै क्षान्त्यै नमोऽस्तु दुरितक्षयकारणायै धात्र्यै नमोऽस्तु धनधान्यसमृद्धिदायै शक्त्यै नमोऽस्तु शशिशेखरसंस्थितायै रत्यै नमोऽस्तु रजनीकरसोदरायै भक्त्यै नमोऽस्तु भवसागरतारकायै मत्यै नमोऽस्तु मधुसूदनवल्लभायै लक्ष्म्यै नमोऽस्तु शुभलक्षणलक्षितायै सिद्ध्यै नमोऽस्तु सुरसिद्धसुपूजितायै धृत्यै नमोऽस्तु मम दुर्गतिभञ्जनायै गत्यै नमोऽस्तु वरसद्गतिदायकायै देव्यै नमोऽस्तु दिवि देवगणार्चितायै भूत्यै नमोऽस्तु भुवनार्तिविनाशकायै शान्त्यै नमोऽस्तु धरणीधरवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवत्सलायै सुतीव्रदारिद्र्यतमोपहन्त्र्यै नमोऽस्तु ते सर्वभयापहन्त्र्यै श्रीविष्णुवक्षस्थलसंस्थितायै नमो नमः सर्वविभूतितायै जयतु जयतु लक्ष्मी लक्षणालङ्कृताङ्गी जयतु जयतु पद्मा पद्मसद्माभिवन्द्या जयतु जयतु विद्या विष्णुवामाङ्गसंस्था जयतु जयतु सम्यक् सर्वसम्पत्करा श्रीः जयतु जयतु देवी देवशङ्गाभिपूज्या जयतु जयतु भद्रा भार्गवी भाग्यरूपा जयतु जयतु नित्या निर्मलज्ञानवेद्या जयतु जयतु सत्या सर्वभूतान्तरस्था जयतु जयतु रम्या रत्नगर्भान्तरस्था जयतु जयतु शुद्धा शुद्धजाम्बूनतापा जयतु जयतु कान्ता कान्तिमद्भासिताङ्गी जयतु जयतु शान्ता शीघ्रमागच्छ सौम्ये यस्या कलाया कमलोद्भवाद्या रुद्राश्च शक्रप्रमुखाश्च देवाः जीवन्ति सर्वेऽपि सशक्तयस्ते प्रभुत्वमाप्ताः परमायुषस्ते ॐ ह्रां ह्रीं आं यं तुं लं वं लिल्लेकनिटिले विधिर्मम लिपिं विसृज्यान्तरं त्वया विलिखितव्यमे ददिति तत्फलप्राप्तये तदन्तिकफलस्फुटं कमलवासिनि श्रीरिमां समर्पय समुद्रिकां सकलभाग्यसंसूचिकाम् ॐ अं आं ईं ऐं ऐं कं लं रं कलयाते यथा देवी जीवन्ति सचराचराः
तथा सम्पत्करी लक्ष्मी सर्वदा सम्प्रसीद मे। यथा विष्णुर्ध्रुवं नित्यं स्वकलां सन्निवेशयत् तथैव स्वकलां लक्ष्मी मयि सम्यक् समर्पय। सर्वसौख्यप्रदे देवी भक्तानामभयप्रदे। अचलां कुरु यत्नेन कलां मयि निवेशिताम्। मुदा सा मद्भाले परमपदलक्ष्मी स्फुटकला। सदा वैकुण्ठश्री निवसतु कला मे नयनयोः। वसेत् सत्ये लोके मम वचसि लक्ष्मीर्वरकला। श्रियस्वेदद्वीपे निवसतु कला मे स्वकरयोः। ॐ क्रां क्रीं क्रैं क्रों क्रौं क्रं क्रकक। तावन्नित्यं ममाङ्गेषु क्षीराब्धौ श्रीकला वसेत्। सूर्याचन्द्रमसौ यावत् तावल्लक्ष्मीपतिश्रियौ। सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता। आद्यादिश्रीमहालक्ष्मीः त्वत्कला मयि तिष्ठतु। सर्वमङ्गलसम्पूर्णा सर्वैश्वर्यसमन्विता। आद्यादिश्रीमहालक्ष्मीः त्वत्कला मयि तिष्ठतु। अज्ञानतिमिरं हन्तुं शुद्धज्ञानप्रकाशिका। सर्वैश्वर्यप्रदा मेस्तु त्वत्कला मयि संस्थिता। अलक्ष्मीं हरतु क्षिप्रं तमः सूर्यप्रभायता। वितनोतु मम श्रेयः त्वत्कला मयि संस्थिता। ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते। मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव। ऐश्वर्यमङ्गलोत्पत्तिस्त्वत्कलायां निधीयते। मयि तस्मात् कृतार्थोऽस्मि पात्रमस्मि स्थितेस्तव। भवता वेशभाग्यार्हो भाग्यवानस्मि भार्गवी। त्वत्प्रसादात् पवित्रोऽहं लोकमातर्नमोऽस्तु ते। पुनासि मां त्वत्कलयैव यस्मात् अधः समागच्छ ममाक्रदस्त्वम्। परं पदं श्रीर्भव सुप्रसन्ना। मय्यच्युतेन प्रविशादिलक्ष्मीः। श्रीवैकुण्ठस्थिते लक्ष्मी समागच्छ ममाग्रतः। नारायणेन सह मां कृपादृष्ट्यावलोकय। सत्यलोकस्थिते लक्ष्मी त्वं ममागच्छ सन्निधिम्। वासुदेवेन सहिता प्रसीद वरदा भव। श्वेतद्वीपस्थिते लक्ष्मी शीघ्रमागच्छ सुव्रते। विष्णुना सहिता देवी जगन्माता प्रसीद मे। क्षीराम्बुधिस्थिते लक्ष्मी समागच्छ समाधवे। त्वत्कृपादृष्टिसुदया सततं मां विलोकय। रत्नगर्भस्थिते लक्ष्मी परिपूर्णहिरण्मयी। समागच्छ समागच्छ स्थित्वासु पुरतो मम। स्थिरा भव महालक्ष्मी निश्चला भव निर्मले।
प्रसन्नकमले देवी प्रसन्नहृदया भव। श्रीधरे श्रीमहालक्ष्मी त्वदन्तस्तं महानिधिम् शीघ्रमुद्धृत्य पुरतः प्रदर्शय समर्पय। वसुन्धरे श्रीवसुदे वसुदोक्त्री कृपामयी त्वत्कुक्षिगत सर्वस्वं शीघ्रमे सम्प्रदर्शय। विष्णुप्रिये रत्नगर्भे समस्तफलदे शिवे त्वद्गर्भगत हेमादीन् सम्प्रदर्शय दर्शय। रसादलगते लक्ष्मी शीघ्रमागच्छ मे पुरः। न जाने परमं रूपं मातर्मे सम्प्रदर्शय। आविर्भव मनोवेगा शीघ्रमागच्छ मे पुरः। मा वत्सभैर्हेद्युक्त्वा कामाङ्गौरिव रक्ष माम्। देवि शीघ्रं ममागच्छ धरणी गर्भसंस्थिते। मादस्त्वत्प्रीत्य भृत्योऽहं मृगये त्वां कुतूहलात्। उत्तिष्ठ जागृहि मयि समुत्तिष्ठ सुजागृहि। अक्षय्यान् हेमकलशान् सुवर्णेन सुपूरितान् निक्षेपान् मे समाकृष्य समुद्धृत्य ममाग्रतः। समुन्नतानना भूत्वा सम्यग् देहि धरातलात्। मत्सन्निधिं समागच्छ मदाहितकृपारसा। प्रसीद श्रेयसां दोग्ध्री लक्ष्मीर्मे नयनाग्रतः। अत्रो भविष्य लक्ष्मी त्वं स्थिरा भव हिरण्मयी। सुस्थिरा भव सम्प्रीत्या प्रसन्ना वरदा भव। आनीतां सुत्वया देवी निधिं वै सम्प्रदर्शय। अध्यक्षणेन सहसा तत्त्वा संरक्ष मां सदा। मयि तिष्ठ तदा नित्यं यदेन्द्रादिषु तिष्ठसि। अभयं कुरु मे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। समागच्छ महालक्ष्मी शुद्धजाम्बूनतस्थिते। प्रसीद पुरतस्थित्वा प्रणतं मां विलोकय। लक्ष्मीर्भुवङ्गता भासि यत्र यत्र हिरण्मयी। तत्र तत्र स्थिता त्वं मे तव रूपं प्रदर्शय। क्रीडन्ति बहुधा भूमौ परिपूर्णकृपामयी। मम मूर्धनि ते हस्तम् अविलम्बितमर्पय। फलभाग्योदये लक्ष्मी समस्तपुरवासिनी। प्रसीद मे महालक्ष्मी परिपूर्णमनोरथे। अयोध्यादिषु सर्वेषु नगरेषु समास्थिते। वैभवैर्विविधैर्युक्तैः समागच्छ मुदान्विते। समागच्छ समागच्छ ममाग्रे भव सुस्थिरा। करुणारसनिष्यन्द नेत्रद्वयविलासिनी। सन्निधत्स्व महालक्ष्मी त्वत्पाणि मम मस्तके। करुणासुधया मां त्वम् अभिषिच्य स्थिरं कुरु। सर्वराजगृहे लक्ष्मी समागच्छ भलान्विते। त्रिद्वाषु पुरतो मेत्य प्रसादेनाभयं कुरु।
साधरं मस्तके हस्तं मम त्वं कृपयार्पय सर्वराजस्थिते लक्ष्मी त्वत्कला मयि तिष्ठतु आध्यादि श्रीमहालक्ष्मी विष्णुवामाङ्गसंस्थिते प्रत्यक्षं कुरु मे रूपं रक्ष मां शरणागतम् प्रसीद मे महालक्ष्मी सुप्रसीद महाशिवे अचला भव सुप्रीता सुस्थिरा भव मद्गृहे यावत्तिष्ठन्ति वेदाश्च यावच्चन्द्रदिवाकरौ यावत् विष्णुश्च यावत् त्वं तावत् कुरु कृपामयी चान्द्रीकला यदा शुक्ले वर्धते साधिने दिने तथा दया ते मय्येव वर्धतामभिवर्धताम् यथा वैकुण्ठनगरे यदा वै क्षीरसागरे तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह योगिनां हृदये नित्यं यदा तिष्ठसि विष्णुना तथा मद्भवने तिष्ठ स्थिरं श्रीविष्णुना सह नारायणस्य हृदये भवति यथास्ते नारायणोऽपि तव हृत्कमले यथास्ते नारायणस्त्वमपि नित्यमुभौ तदैव तौ तिष्ठतां हृदि ममापि दयान्विदौ श्रीः विज्ञानवृद्धिं हृदये कुरु श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः दयासुवृष्टिं कुरुतां मयि श्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे करे श्रीः न मां त्यजेताः श्रितकल्पवल्ली सद्भक्तिचिन्तामणिकामधेनो न मां त्यजेता भव सुप्रसन्ने गृहे कळत्रेषु च पुत्रवर्गे ॐ अं आं ईं ऐं ऐं आध्यादिमाये त्वमजाण्डबीजम् त्वमेव साकार निराकृतिस्त्वम् त्वया धृताश्चाब्जभवाण्डसङ्गाः चित्रं चरित्रं तव देवि विष्णोः ब्रह्मरुद्रादयो देवा वेदाश्चापि न शक्नुयुः महिमानं तव स्तोतुं मन्दोऽहं शक्नुयां कथम् अम्ब त्वत्वत्सवाक्यानि शोक्तानि यानि च तानि स्वीकुरु सर्वज्ञे दयालुत्वेन सादरम् भवतीं शरणं गत्वा कृतार्था स्युः पुरातनाः इति सञ्चिन्त्य मनसा त्वामहं शरणं व्रजे अनन्ता नित्यसुखिनः त्वद्भक्तास्त्वत्परायणाः इति वेदप्रमाणाति देवी त्वां शरणं व्रजे तव प्रतिज्ञा मद्भक्ता न नश्यन्तीत्यभिक्वचित् इति सञ्चिन्त्य प्राणान् सन्धारयाम्यहम् त्वदधीनस्त्वहं मातः त्वत्कृपा मयि विद्यते यावत् सम्पूर्णकामस्यां तावत् देहि दयानिधे
क्षणमात्रं न शक्नोमि जीवितुं त्वत्कृपां विना। न हि जीवन्ति जलजा जलं त्यक्त्वा जलाश्रयाः। यदा हि पुत्रवात्सल्या जननी प्रस्नुतस्तनी वत्सं त्वरितमागत्य सम्प्रीणयति वत्सला। यदि स्यात् तव पुत्रोऽहं माता त्वं यतिमामकी। दयाभयोधरस्तन्यसुधाभिरभिषिञ्च माम्। मृग्यो न गुणलेशोऽपि मयि दोषैकमन्दिरे। पांसूनां वृष्टिबिन्दूनां दोषाणां च न मे मतिः। पापिनामहमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः। दयनीयो मदन्योऽस्ति तव कोऽत्र जगत्त्रये। विधिनाहं न सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता। आमयो वा न सृष्टश्चेत् औषधस्य वृदोदयः। कृपामदग्रजा किं ते अहं किं वा तदग्रजक। विचार्य देहि मे वित्तं तव देवी दयानिधे। माता पिता त्वं गुरुसद्गतिश्रीः। त्वमेव सञ्जीवनहेतुभूता। अन्यं न मन्ये जगदेकनाथे। त्वमेव सर्वं मम देवि सत्यम्। ॐ ग्रां ग्रीं ग्रूं ग्रैं ग्रौं ग्रकः हूं फट् कुरु कुरु स्वाहा। आध्यादिलक्ष्मीर्भव सुप्रसन्ना। विशुद्धविज्ञानसुखैकधोग्त्री। अज्ञानहन्त्री त्रिगुणातिरिक्ता। प्रज्ञाननेत्री भव सुप्रसन्ना। अशेषवाग्जाड्यमलापहन्त्री। नवं नवं सुष्ठु सुवाक्यदायिनी। ममैव जिह्वाग्रसुरङ्गवर्धिनी। भव प्रसन्ना वदने च मे श्रीः। समस्तसम्पत्सु विराजमाना। समस्ततेजस्सु विभासमाना। विष्णुप्रिये त्वं भव दीप्यमाना। वाग्देवता मे वदने प्रसन्ना। सर्वप्रदर्शे सकलातदे त्वं। प्रभासु लावण्यदया प्रधोग्त्री। सुवर्णदे त्वं सुमुखी भव श्रीः। हिरण्मयी मे नयने प्रसन्ना। सर्वार्थदा सर्वजगत्प्रसूतिः। सर्वेश्वरी सर्वभयापहन्त्री। सर्वोन्नता त्वं सुमुखी च नः श्रीः। हिरण्मयी मे भव सुप्रसन्ना। समस्तविघ्नौघविनाशकारिणी। समस्तभक्तोद्धरणे विचक्षणा। आनन्दसम्मोदसुखप्रदायिनी। हिरण्मयी मे नयने प्रसन्ना। देवी प्रसीद दयनीयतमाय मह्यम्। देवादिनाथ भवदेव गणादिवन्द्ये। मादस्तदैव भव सन्निहितादृशोर्मे। पत्या समं मम मुखे भव सुप्रसन्ना। मा वत्सवैरभयता न करोत्विदस्ते। मौलौ ममेति मयि दीनजनानुकम्पे।
मातः समर्पय मुदा करुणाकटाक्षम् माङ्गल्यबीजमिह न सृज जन्म मातः। ॐ श्रां श्रीं श्रूं श्रैं श्रौं श्रं श्रखः कटाक्ष इह कामदुक्तव मनस्तु चिन्तामणिः करः सुरतरु सदा तव निधिस्त्वमे वेन्दिरे भवेत् तव दया रसो मम रसायनं चान्वकम् मुखं तव कलानिधिर्विविधवाञ्छिदार्थप्रदम् यदा रसस्पर्शनतो यशोऽभि सुवर्णता स्यात् कमले तदा ते कटाक्षसंस्पर्शनतो जनानाम् अमङ्गलानामपि मङ्गलत्वम् देहेति नास्तीति वच प्रवेशात् भीतो रमे त्वां शरणं प्रपद्ये अधः सदास्मिन्न भयप्रदा त्वं सहैव पत्या मम सन्निधेहि कल्पद्रुमेण मणिना सहिता सुरम्या श्रीस्ते कलामयि रसेन रसायनेन आस्तामतो मम च दृक्करपाणिपाद सृष्ट्या सुवर्णवपुषस्थिरजङ्गमास्युः आद्यादिविष्णोः स्थिरधर्मपत्नी त्वमम्ब पत्या मम सन्निधेहि आद्यादिलक्ष्मी त्वदनुग्रहेण पदे पदे मे निधिदर्शनं स्यात् आद्यादिलक्ष्मी हृदयं पठेत्यः स राज्यलक्ष्मीमचलां तनोति महादरिद्रोऽपि भवेत् नाड्यः तदन्वये श्रीस्थिरतां प्रयाति यस्य स्मरणमात्रेण तुष्टा स्यात् विष्णुवल्लभा तस्याभीष्टं ददात्याशु तं पालयति पुत्रवत् इदं रहस्यं हृदयं सर्वकामफलप्रदम् जपः 5,000 तु पुरश्चरणमुच्यते त्रिकालमेककालं वा नरो भक्तिसमन्वितः यः पठे शृणुयात्वापि स याति परमां श्रियम् महालक्ष्मीं समुद्दिश्य निशि भार्गववासरे इदं श्रीहृदयं जप्त्वा 5 वारं धनी भवेत् अनेन हृदयेनानं गर्भिण्या अभिमन्त्रितम् ददाति तत्कुले पुत्रो जायते श्रीपतिः स्वयम् नरेणाप्यथवा नार्या लक्ष्मी हृदयमन्त्रिते जले पीते च तद्वंशे मन्दभाग्यो न जायते य आयुष्वयुङ्मासि च शुक्लपक्षे रमोत्सवे सन्निहिते च भक्त्या पठेत्तदैकोत्तरवारवृत्या लभेत सौवर्णमयीं सुवृष्टिम् य एकभक्त्यान्वहमेकवर्षम् विशुद्धधीः 7 समन्दभाग्यो विरमाकटाक्षात् भवे सहस्राक्षशदाधिगश्रीः श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिदासदास्यम् प्रसन्नमन्त्रार्थदृढैकनिष्ठाम् गुरो स्मृतिं निर्मलबोधबुद्धिम्
प्रदेहि मातः परमं पदं श्रीः पृथ्वीपदि त्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधार्थसिद्धिं सम्पूर्णकीर्तिं बहुवर्षभोगम् प्रदेहि मे लक्ष्मी पुनः पुनस्त्वं वाधार्थसिद्धिं बहुलोकवश्यं वयस्थिरत्वं ललनाशुभोगम् पात्रादिलब्धिं सकलार्थसिद्धिं प्रदेहि मे भार्गवी जन्म जन्मनि सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः ॐ यं हं कं लं वं श्रीं ध्याये लक्ष्मी प्रहसितमुखी कोटिभालार्कभासां विद्युद्वर्णाम्बरवरदरां भूषणाढ्यां सुशोभां बीजापूरं सरसिजयुगं बिभ्रतीं स्वर्णपात्रम् भद्रायुक्ता मुहुरभयता मह्यमभ्यच्युतश्रीः यद्यदर्वरहस्ये उत्तरभागे आद्यादिश्रीमहालक्ष्मी हृदयस्तोत्रं सम्पूर्णम् हरिः ॐ श्रीयै नमः श्रीमते नारायणाय नमः अथर्वरहस्ये उत्तरखण्डे श्रीनारायणहृदयम् हरिः ॐ अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य भार्गवऋषिः अनुष्टुप् लक्ष्मीनारायणो देवता नारायणप्रीत्यर्थे जपे विनियोगः अथ ध्यानम् उत्त्यधादित्यसङ्काशं पीतवासं चतुर्भुजम् शङ्खचक्रगदापाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिं त्रैलोक्यधारचक्रं तदुपरि कमटं तत्र चानन्दभोगी तन्मध्ये भूमिपद्माङ्गुशशिखरदलं कर्णिकाभूतमेरुम् तत्रध्यं शान्तमूर्तिं मणिमयमकुटं कुण्डलोद्भासिताङ्गम् लक्ष्मीनारायणाख्यं सरसिजनयनं सन्ततं चिन्तयामः अस्य श्रीनारायणहृदयस्तोत्रमहामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् नारायणो देवता नारायणप्रीत्यर्थे जपे विनियोगः ॐ नारायणः परं ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो धाता नारायणः परः नारायणः परो धाता नारायण नमोऽस्तुते
नारायणः परं धाम ध्यानं नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणात् विदिर्जातो जातो नारायणात् भवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणस्तेजो चन्द्रो नारायणो मखः वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्य स्यात् कुरुर्नारायणः परः नारायणः परो भूतो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखम् हरिर्नारायणः शुद्धिर्नारायण नमोऽस्तुते निगमावेदितानन्द कल्याण गुणवारिदे नारायण नमस्तेस्तु नरकार्णवतारक जन्म मृत्यु जरा व्याधि पारतन्त्र्यादिभिः सदा दोषैरसृष्टरूपाय नारायण नमोऽस्तुते वेदशास्त्रार्थ विज्ञान साध्य भक्त्येकगोचर नारायण नमस्तेस्तु मामुद्धर भवार्णवात् नित्यानन्द महोद्धार परात्पर जगत्पते नारायण नमस्तेस्तु मोक्ष साम्राज्यदायिने आब्रह्मस्तम्भ पर्यन्त अखिलात्ममहाश्रय सर्वभूतात्मभूतात्मन् नारायण नमोऽस्तुते पालिताशेषलोकाय पुण्यश्रवणकीर्तन नारायण नमस्तेस्तु प्रलयोदकशायिने निरस्त सर्वदोषाय भक्त्यादिगुणदायिने नारायण नमस्तेस्तु त्वां विना नहि मे गतिः धर्मार्थकाममोक्षाख्य पुरुषार्थप्रदायिने नारायण नमस्तेस्तु पुनस्तेस्तु नमो नमः अतः प्रार्थना नारायण त्वमेवासि दहराके हृतिस्थितः प्रेरिता प्रेर्यमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा कृत्वा भजामि जनपावनम् नानोपासनमार्गाणां भवकृद्भावबोधकः भावार्थकृद्भवादीतो भवसौख्यप्रदो मम त्वन्माया मोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितम् त्वदधिष्ठानमात्रेण सा वै सर्वार्थकारिणी त्वमेव त्वां पुरस्कृत्य मम कामान् समर्थय न मे त्वदन्यस्त्रातास्ति त्वदन्यन्न हि दैवतम्
त्वदन्यं न हि जानामि पालकं पुण्यवर्धनम् यावत् सांसारिको भावो मनस्थो भावनात्मकः तावत् सिद्धिर्भवेत् साध्या सर्वथा सर्वदा विभो पापिनामहमेगाक्र्यो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये त्वयाहं नैव सृष्टश्चेत् न स्यात् तव दयालुता आमयो वा न सृष्टश्चेत् औषधस्य वृदोदयः पापसङ्गपरिश्रान्तः पापात्मा पापरूपधृक् त्वधन्यकोत्र पापेभ्यः त्रातास्ति जगतीतले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव सेव्यश्च कुरुस्त्वमेव सर्वं मम देवदेव प्रार्थनादशकं चैव मूलाष्टकमदः परम् यः पठे शृणुयान् नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदम् लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतद्विना कृतम् तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मीकृत्यति सर्वदा एतत् सङ्कलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदम् जपेत् सङ्कलितं कृत्वा सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयम् आदौ जप्त्वा ततः परम् लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं जपेत् नारायणं पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीनुतिं जपेत् तत्त्वत् होमादिकं कुर्यात् एतत् सङ्कलितं शुभम् एवं मध्ये द्विवारेण जपेत् सङ्कलितं शुभम् लक्ष्मीहृदयके स्तोत्रे सर्वमन्यत् प्रकाशितम् सर्वान् कामानवाप्नोति आदिव्याधिभयं हरेत् गोप्यमेतत् सदा कुर्यात् न सर्वत्र प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रं प्रोक्तं ब्रह्मादिभिः पुरा लक्ष्मीहृदयप्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः तस्मात् सर्वप्रयत्नेन साधयेत् गोपयेत् सुधीः यत्रैतत्पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकम् भूतपैशाच वेताळ भयं नैव तु सर्वदा भृगुवारे तथा रात्रौ पूजयेत् पुस्तकद्वयम् सर्वथा सर्वदा स्तुत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपनात् साधनात् लोके धन्यो भवति तत्त्वतः इत्यथर्वरहस्ये उत्तरभागे नारायणहृदयम् हरिः ओम्।